ओम शांति। अतिथि मुरलीधर है 1/9/2024। अॼु अव्यक्त बाप दादा जो रिवाइज कोर्स 25/11/2001। अॼु जी मुरली जो टॉपिक आहे दुआयूं ॾियो दुआयूं वठो। कारण जो निवारण करे समस्याउनि जो समाधान करो। अॼु प्यार जे सागर बाप दादा पंहिंजे प्यार स्वरूप ॿारनि सां प्यार जी डोर में खिची करे मिलन मनाइण आया। प्यार जो सागर बाबा पंहिंजे प्यार स्वरूप ॿारनि सां प्यार जी डोर में खिची करे मिलण आया। ॿारनि सॾु कयो आहे, हुज़ूर हाज़िर थी वियो। अव्यक्त मिलन त सदा मनाईंदा रहंदा आहियूं, पोइ बि साकार में सॾु कयो आहे त बाप दादा ॿारनि जे विशाल मेले में पहुची विया आहिनि। बाप दादा खे ॿारनि जो स्नेह, ॿारनि जो प्यार ॾिसी ख़ुशी थींदी आहे ऐं दिलि ई दिलि में चारों ओर जे ॿारनि जे लाइ गीत ॻाईंदा आहिनि। वाह श्रेष्ठ भाग्यवान ॿार, वाह भॻवान जे प्यार जा पात्र आत्मायूं, वाह एतिरो वॾो भाग्य ऐं एतिरो साधारण रूप में सहज प्राप्त थियणु, ये सपने में बि न सोचियो। एॾो वॾो भाग्य ऐं एतिरो साधारण रूप में असांखे सहज रीति प्राप्त थी वियो, ये असां सपने में बि सोचियो हुयो। लेकिन अॼु साकार रूप में भाग्य खे ॾिसूं था न, बाप दादा ॾिसनि था कि परे वेठे बि ॿार मिलन मेलो मनाइनि था। बाप दादा उन्हनि खे ॾिसी मिलन मनाइनि था न। मेजॉरिटी माताउनि खे गोल्डन चांस मिलियो आहे ऐं बाप दादा खे बि विशेष शक्ति सेना खे ॾिसी ख़ुशी थींदी आहे कि चारों ओर जे दीवारनि में रहण वारी माताऊं बाप द्वारा विश्व कल्याणकारी ठही वियूं, विश्व जी राज्य अधिकारी ठही वियूं आहिनि न। ठही विया आहियो या अञा ठहो था, छा चईंदा? ठही विया आहियो न। विश्व जे राज्य जो माखन जो गोलो तव्हां सभिनि जे हथ में आहे न। बाप दादा ॾिठो अथई कि जो बि माताऊं मधुबन में पहुचियूं आहिनि उन्हनि खे हिकु ॻाल्हि जी ख़ुशी ॾाढी आहे। उहो कहिड़ी ख़ुशी आहे कि बाप दादा असां माताउनि खे विशेष सॾु कयो अथई, त माताउनि सां विशेष प्यार आहे न। नशे सां चईंदा आहियो न, बाप दादा सॾु कयो अथई, असांखे सॾु कयो अथई, असां छो न ईंदासीं। बाप दादा बि सभिनि जी रूह रियान ॿुधंदा आहिनि। ये ख़ुशी जो नशो ॾिसंदा रहंदा आहिनि न। वैसे त पांडव बि कम न आहिनि, पांडवनि जे बिना बि विश्व जे कार्य जी समाप्ति न थी सघंदी। लेकिन अॼु विशेष माताउनि खे पांडवनि बि अॻियां रखियो आहे। बाप दादा सभी ॿारनि खे ॾाढो सहज पुरुषार्थ जी विधि ॿुधाइनि था। माताउनि खे सहज खपे न, त बाप दादा सभु माताउनि ॿारनि खे चवनि था, माताउनि ॿारनि खे चवनि था सभिनि खां सहज पुरुषार्थ जो साधन आहे सिर्फ़ु हलंदे फिरंदे संबंध संपर्क में हिते हिकु त हर आत्मा खे दिलि सां शुभ भावना जी दुआयूं ॾियो। ॿियो आहे ॿियनि सां बि दुआयूं वठो। चाहे असांखे कोई कुझु ॾे, बदुआ बि ॾे, लेकिन असां सभिनि खे दुआ ॾियूं, असां सभिनि जे लाइ दुआ करूं। असां हुन बदुआ खे बि पंहिंजी शुभ भावना जी शक्ति सां दुआ में परिवर्तन करे छॾियो। मतिलबु कोई असांखे बुरो चए कि हिन जो बि बुरो थिए, असां उनखे पंहिंजी शुभ भावना, भई जेको बि तव्हां चओ था बुरो थिए, उन में बि असांजो बि भलो थिए, शुभ भावना जी शक्ति सां दुआउनि में परिवर्तन करे छॾियो। तव्हां द्वारा हर आत्मा खे दुआ अनुभव आहे न, अनुभव थिए। ॾिसो केॾो सहज पुरुषार्थ बाप दादा असांखे ॿुधाइनि था कि जीवन में सहज रीति अॻियां हलणो आहे
त सिर्फ़ु हिकु ई ॻाल्हि करो, हलंदे फिरदे हर हिक जे संबंध संपर्क में ईंदे हर हिकु आत्मा खे दिलि सां शुभ भावना जी दुआयूं ॾियो, दुआयूं वठो। बाबा चवनि था कोई बदुआ बि ॾिए त तव्हां पंहिंजी शुभ भावना जी शक्ति सां हुनखे परिवर्तन करे छॾियो। तव्हां सोचो, तव्हां जो चओ था हुन में बि मुंहिंजो भलो थिए न, हर ॻाल्हि में कल्याण थिए। उन समय अनुभव करो जो बदुआ ॾिए थो उहो हिन समय कोई न कोई विकार जे वशीभूत आहे न। वशीभूत आत्मा जे प्रति व परवश आत्मा जे प्रति कॾहिं बि बदुआ न निकिरंदी। असां कंहिंजे लाइ न करूं छोजो हुन समय हू कंहिंजे वश में आहे, उन जे प्रति सदा सहयोग ॾियण जी दुआ निकिरंदी। सिर्फ़ु हिकु ई ॻाल्हि यादि रखो कि असां निरंतर हिकु ई कार्य असांखे करिणो आहे। संकल्प द्वारा, बोल द्वारा, कर्मणा द्वारा, संबंध संपर्क द्वारा असांखे हिकु ई कमु करिणो आहे। सभिनि जो ई भलो थिए, हिन जो बि भलो थिए, हिन जो बि भलो थिए, सर्व आत्माउनि जो भलो थिए। अर्थात सभिनि जे लाइ दुआ ॾियो ऐं सभिनि खां दुआयूं वठो। संकल्प, बोल, कर्म, संबंध संपर्क। असांजे संकल्प में बि कोई ॻाल्हि अचे थी त असां चऊं चलो सभिनि जो कल्याण थिए, बसि। असां कंहिंसां ॻाल्हायूं बि त बि चओ भई सभिनि जो कल्याण थिए। असां कर्म कंदे हुए बि ईअं करूं भई असां हिननि खे करे था ॾियूं, हिननि जो कल्याण थिए। संबंध संपर्क में कंहिंजे अचूं, कोई असां सां कीअं बि ॻाल्हाए, कीअं बि बिहेव करे, कुझु बि करे, चलो हिन जो बि कल्याण थिए। अगरि कहिड़ी आत्मा जे प्रति कोई बि व्यर्थ संकल्प व नेगेटिव संकल्प अचे बि त इहो यादि रखो कि मां केरु आहियां ऐं मुंहिंजो कर्तव्य छा आहे। जीअं किथे आग लॻंदी आहे ऐं आग बुझाइण वारा हूंदा आहिनि त उहा आग खे ॾिसी जल विझण जो पंहिंजो कार्य भुलिजंदा न आहिनि। उन्हनि खे यादि रहंदो आहे कि असां जल विझण वारा आहियूं, आग बुझाइण वारा आहियूं। अगरि ईअं ई सोचंदा रहंदा अरे हिन ई आग लॻाए छॾियईं, हीअं न हीअं कयईं, हीअं न करे हा त हीअं थिए हा, अरे हुन समय आग लॻे थी, असांखे पहिरियों आग बुझाइणो आहे या ॻाल्हियुनि में फसिणो आहे। ईअं अगरि कोई कहिड़े बि विकार जी आग वश कोई बि अहिड़ो कार्य कंदो आहे त असांखे सुठो न लॻंदो आहे न। जीअं आग बुझाइण वारो जेको आहे, असांखे जल विझणो आहे, आग बुझाइणो आहे, त उहो इहे सोचंदो न। ईअं ई अगरि कोई बि विकार जे वश कोई बि अहिड़ो कार्य कंदो आहे त असांखे सुठो न लॻंदो आहे त तव्हां पंहिंजो कर्तव्य यादि रखो कि मुंहिंजो कर्तव्य आहे कहिड़ी बि प्रकार जी आग बुझाइण जो, दुआ ॾियण जो, शुभ भावना जी भावना जो सहयोग ॾियणो, पंहिंजी शुभ भावना जी भावना जो सहयोग असांखे ॿियनि खे ॾियणो है न। बसि हिकु अक्षर यादि रखो। माताउनि खे त सहज हिकु शब्द यादि रखिणो आहे, दुआयूं ॾियणियूं न। इहो सोचो भई हिननि जो बि कल्याण थिए, चलो ठीकु आहे, ॻाल्हि ई ख़तमु थी वई। पोइ इहे न, हुन खां पोइ असां सोचूं बसि हिननि जो बि कल्याण थिए। त माताऊं करे सघंदियूं आहिनि या करिणो ई आहे। पांडव करे सघंदा आहिनि, पांडव चईंदा करिणो ई आहे। ॻायल आहे न, पांडव अर्थात सदा विजयी शक्तियूं सदा विश्व कल्याणकारी जे नाम सां प्रसिद्ध आहिनि। बाप दादा के चारो ओर जे ॿारनि सां हाणे ताईं हिकु आश रहियल आहे। ॿुधायूं उहो कहिड़ी आश? ॼाणे त विया आहियो, टीचर्स ॼाणे विया आहिनि। सभी ॿार यथाशक्ति पुरुषार्थ कंदा आहिनि। बाप दादा पुरुषार्थ खे ॾिसी करे मुस्कुराईंदा आहिनि। लेकिन हिकु आश इहा आहे कि पुरुषार्थ में हाणे तीव्र गति खपे। बसि अॼु खां पको करे छॾो
कंहिंजे लाइ बि मन में नेगेटिव ॻाल्हि न अचणी खपे, अचे त बि हुन जे लाइ सुठी पॉज़िटिव ॻाल्हि सोचे करे ख़तमु। त बाबा चयईं कि मुंहिंजी हिकु आश जेकी आहे कि अञा तीव्र गति खपे, इन जी पुरुषार्थ आहे लेकिन हाणे तीव्र गति खपे। इन जी विधि आहे कारण शब्द खे समाप्त करे निवारण स्वरूप सदा थी वञे। कारण त समय अनुसार ठहींदो ई आहे ऐं ठहींदो रहंदो, लेकिन तव्हां सभु निवारण स्वरूप ठहो, छो जी तव्हां सभी ॿारनि खे विश्व जे निवारण करे सभिनि खे, मेजॉरिटी आत्माउनि खे निर्वाण धाम में मोकिलिणो। असां त सतयुग में अची वेंदासीं न, मथे त वेंदासीं, पोइ हेठि अची वेंदासीं। त बाबा असांखे चवनि था कि तव्हां सभु निवारण स्वरूप ठहो, छो जी तव्हां सभी ॿारनि खे विश्व जो निवारण करे सभिनि खे, मेजॉरिटी आत्माउनि खे निर्वाण धाम में मोकिलिणो। त जॾहिं स्वयं खे निर्वाण स्वरूप ठाहींदव तॾहिं त विश्व जी आत्माउनि खे बि निर्वाण स्वरूप द्वारा जॾहिं स्वयं तव्हां निवारण स्वरूप ठाहींदव तॾहिं विश्व जी आत्माउनि खे निवारण स्वरूप द्वारा सभु समस्याउनि जो निर्वाण करे निर्वाण धाम में मोकिले छॾींदो। मतिलबु कि असां जॾहिं हर ॻाल्हि में निवारण स्वरूप रहंदासीं, हर ॻाल्हि जो सल्यूशन, चलो हीअ ॻाल्हि बसि शांति ऐं परम धाम में जॾहिं असांजी स्थिति थींदी तॾहिं त असां ॿियनि खे बि उहो निर्वाण स्वरूप धारण करण लाइ उन्हनि खे बि मदद करे सघंदासीं ऐं निर्वाण धाम में मोकिले सघंदासीं। सभी विश्व जी आत्माऊं मुक्ति चाहींदियूं आहिनि, त बाप द्वारा मुक्ति जो वरसो दिलाइण वारा निमित्त आहियो न, निमित्त आहियो। त निमित्त आत्माऊं पहिरियों स्वयं खे भिन्न भिन्न समस्याउनि जे कारण निर्वाण कर मुक्त ठाहींदियूं। त निमित्त आत्माऊं पहिरियों स्वयं खे भिन्न भिन्न समस्याउनि जे कारण खे निवारण करे मुक्त ठाहींदियूं, तॾहिं त विश्व खे मुक्ति जो वरसो ॾियाराए सघंदियूं न। तव्हां मुक्त आहियो, कंहिं ॻाल्हि में असां फसियल आहियूं, हाणे असां निराकार स्थिति में थी सघंदा आहियूं, हाणे असां सृष्टि स्वरूप में थी सघंदा आहियूं, या कोई ॻाल्हि असांखे यादि ईंदी त बाबा असांखे चवनि था कंहिं बि प्रकार जी समस्या जो कारण अॻियां न अचे, इहे कारण इन कारण मां निराकार स्थिति में स्थित नथी रही सघां, इन कारण मां सृष्टि स्थिति में स्थित नथी थी सघां। जॾहिं कोई कारण साम्हूं ठहींदो आहे त कारण जो सेकेंड में निवारण सोचो। ये सोचो कि जॾहिं विश्व जो निवारण करण वारी मां आहियां त छा स्वयं जी नंढी नंढी समस्याउनि खे स्वयं निवारण न करे सघंदी आहियां मां, है न? जॾहिं मूंखे पूरी विश्व खे निवारण करण वारी मां आहियां त छा मां ख़ुदि जी नंढी नंढी समस्याउनि खे निवारण न करे सघंदी आहियां? छा समस्या आहे? कोई समस्या आहे असांखे? कोई समस्या आहे ई न। हाणे त आत्माउनि जी क्यों असांजे साम्हूं ईंदियूं, हे मुक्तिदाता मुक्ति ॾियो, छो जी मुक्तिदाता जे डायरेक्ट ॿार आहियो, अधिकारी ॿार आहियो, मास्टर मुक्तिदाता आहियो, लेकिन क्यों जे अॻियां तव्हां मास्टर मुक्तिदाता आहियो, लेकिन क्यों जे अॻियां तव्हां मास्टर मुक्तिदाताउनि जी तरफ़ सां हिकु सेकेंड हिकु रुकावट जो दरवाज़ो बंदि आहे,
लेकिन क्यू जे अज्ञाता मास्टर मुक्तिदाताउनि जी तरफ़ सां हिकु रुकावट जो दरवाज़ो बंदि आहे, हिन करे असांजे अॻियां क्यू नथी लॻे। क्यू तैयार आहे, लेकिन कहिड़ो दरवाज़ो बंदि आहे? पुरुषार्थ में कमज़ोर पुरुषार्थ जो हिकु शब्द जो दरवाज़ो, उहो आहे क्यों। क्वेश्चन मार्क क्यों। ये क्यों शब्द हाणे क्यू खे साम्हूं नथो लाहे। असांखे बि कॾहिं कॾहिं शो शब्द यादि अची वेंदो। ॾिसो, अगरि असां कहिड़ी बि परिस्थिति खे पार करे छॾियूं, बाबा जे कंहिं बि ज्ञान गुण या शक्ति द्वारा, श्रेष्ठ मत द्वारा, डायरेक्शन द्वारा, त जीअं असां में उहा शक्ति अची वेंदी उन ॻाल्हि खे पार करे बाबा खे यादि करण जी, है न। सम्झो कोई व्यर्थ संकल्प ई आहे, असां उन व्यर्थ संकल्प खे ख़तमु करे बाबा जी यादि में वेठा आहियूं। ॾेखारे न गदे ते वेठी हूंदी आहे शीतला माता या कोई बि देवी देवता के ते, त अगरि असां बोझ वारी जीवन ते विजय प्राप्त करे आराम सां बाबा खे यादि कंदा आहियूं, त जीअं असां हुन स्थिति खे प्राप्त करे वरितो आहे, पोइ दुनिया में कहिड़ी बि आत्माऊं जो बोझ जे कारण गदे जहिड़े जीवन जीअनि थियूं, उहा जीअं असां द्वारा शक्ति वठी करे पंहिंजे हुन बोझ वारे जीवन सां मुक्त थी वेंदी। त हिन खे चइबो आहे, पोइ इहे असांजे अॻियां कोई बि अहिड़ी आत्मा हूंदी त असां हुनखे सहज ई पंहिंजी दृष्टि सां, मतिलबु असांखे हिकु तरीक़े सां उहा सिद्धि प्राप्त थी वेंदी। एॾो बोझ हूंदे बि असां हल्को रहंदासीं। जीअं ब्रह्मा बाबा हुया, त जीअं असांजे साम्हूं कोई बि अची वेंदो त उहो बि पंहिंजी बोझ वारे जीवन सां मुक्त थी वेंदो। त बाबा असांखे चवनि था, ईअं सिद्धि प्राप्त थी वेंदी, तॾहिं असांजे अॻियां क्यू लॻंदी। कंहिंखे छा तकलीफ़, कंहिंखे छा तकलीफ़, कंहिंखे कोई विकारी संकल्प सताईंदो आहे, कंहिंखे कोई विकल्प, व्यर्थ संकल्प, आसरी संकल्प, आसरी स्वभाव संस्कार, अगरि असां सभिनि ते विजय प्राप्त करे छॾी, तॾहिं त असां ॿियनि खे बि उहा शक्ति ॾेई सघंदासीं। छो जो ॿियनि में बि त अहिड़ो विकार बुराई, अहिड़ो विकल्प संकल्प परेशान कंदो, त जॾहिं असांजे साम्हूं ईंदियूं त उनजो बि ख़तमु थी वेंदो। त ईअं ई बाबा चवनि था क्यू लॻंदी, लेकिन इहे क्यू जो दरवाज़ो बंदि आहे कि कॾहिं असां वटि बि क्यों जो क्वेश्चन मार्क अची वेंदो आहे। हाणे क्यू खे साम्हूं नथो लाहे। त बाप दादा हाणे देश विदेश जे सभी ॿारनि खे स्मृति दिलाइनि था कि तव्हां समस्याउनि जो दरवाज़ो क्यों, इन खे समाप्त करो। क्यों जो जेको शब्द आहे हिन खे समाप्त करो। करे सघंदा आहियो, टीचर्स करे सघंदियूं आहिनि। अॼु खां कॾहिं बि क्यों शब्द न अचे। कीअं छो थियो, पांडव करे सघंदा आहिनि, सभिनि हथ उठाइनि था, या कोई फॉरनर्स त एवर रेडी आहिनि, हा या न। अगरि हा त सिधो हथ उठायो। कोई ईअं करनि था। हाणे कोई बि सेवा केंद्र ते समस्या जो नाम निशान न हुजे, सभु निर्विघ्न। बाबा जी लास्ट अव्यक्त मुरली जो सीज़न जी हुन में बि हुयो न कि बाबा जा सभी सेंटर्स, सभी वार निर्विघ्न रहो। निर्विघ्न अर्थात कंहिंजे बि मन बुद्धि काथे व्यस्त न हुजे, सदा बाप जी यादि में। तॾहिं त पूरी विश्व जी आत्माउनि ते लाइट माइट पहुचंदी, तॾहिं त वरी विश्व जी आत्माउनि खे बि मदद मिलंदी, प्रकृति खे, योनियन खे, तत्वनि खे, सभु प्रकृति में सभु अची वियो। त बाबा असांखे चवनि था कि हाणे कोई बि सेवा केंद्र ते समस्या जो नाम निशान न रहे।
ईअं थी सघंदो आहे हर हिकु सम्झे मूंखे करिणो आहे, टीचर सम्झे मूंखे करिणो आहे, स्टूडेंट सम्झे मूंखे करिणो आहे, प्रवृत्ति वारा सम्झनि मूंखे करिणो आहे, मधुबन वारा सम्झनि मूंखे करिणो आहे। करे सघंदा आहियो न। समस्या शब्द ई समाप्त थी वञे, कारण ख़तम थी करे निवारण थी वञे। ये थी सघंदो आहे, छा न थी सघंदो आहे। जॾहिं पहिरियों स्थापना जे समय में सभी अचण वारे ॿारनि छा प्रॉमिस कयो, करे करे ॾेखारींदासीं, असंभव खे संभव करे ॾेखारींदासीं। ॾेखारियो न त हाणे केतिरा साल थी विया, स्थापना खे केतिरा वर्ष थी विया, उन समय 65 थिया हुया। त एतिरा वर्ष सां असंभव सां संभव न करे सघंदा आहियो। करे सघंदा आहियो न। मुख्य टीचर्स हथ उठायो, बाबा मुख्य टीचर्स खे चवनि था हथ उठायो, पंजाब नथो उठाए। शक्य आहे छा? थोरो सोचो था, सोचो न, करिणो ई आहे। ॿियनि खे न सोचो, ॿियो न सोचो, ॿियनि जो न सोचो, हर हिकु पंहिंजो सोचे। बाबा चवनि था ॿियनि जो न सोचो, हर हिकु पंहिंजो सोचे। पंहिंजो त सोचे सघंदा आहियो, ॿियनि खे छॾो। पंहिंजो सोचे करे पंहिंजे लाइ हिमत रखी सघंदा आहियो कि मां अॼु खां बाबा जे अॻियां कोई बि कंप्लेन न कंदा। श्री निमित या त टीचर्स जे अॻियां कंदा या बाबा जे। हा, कोई ॻाल्हि ज़्यादा ई परेशान करे थी, असां नथा करे सघूं, त बाबा खे ॿुधाइणो आहे। ईअं न असां सोचूं बाबा खे, बाबा सां त मदद अंत ताईं वठणी आहे न, बाबा खे त साथ रखिणो ई आहे। लेकिन जो थींदी आहे न कोई समस्या जी वश सेंटर इन्हनि जॻहनि ते माण्हू वश थी करे छॾे छॾंदा आहिनि। उन में त बाबा चवंदा आहिनि कि हिमत ॿियनि जो छॾो, सभु पंहिंजो पंहिंजो सोचे। फॉरनर्स रखी सघंदा आहिनि, हथ उठायो, मुबारक हुजे। अच्छा, हाणे जो सम्झंदा आहिनि उहो दिलि सां हथ उठाइणो आहे, दिखावे जो न। ईअं न सभु उठाइनि था त मां बि उठायां थी। अगरि दिलि सां दृढ़ संकल्प कंदव कि कारण खे समाप्त करे निवारण स्वरूप ठहिणो ई आहे, कुझु बि थी वञे सहन करिणो ई आहे। माया जो सामनो करिणो पए, हिक ॿिए जे संबंध संपर्क में सहन बि करिणो पए, मूंखे समस्या न ठहिणो है न। मुंहिंजे कारण बाबा जे यज्ञ में रुकावट न अचे, डिससर्विस न थिए। ईअं न कई माण्हू जानबूझ के असांखे टारगेट ठाहे कंदा आहिनि, उहो उन्हनि जी उहा, असां त नथा करूं है न। त बाबा असांखे चवनि था कि सदा यादि रखो, दिलि सां दृढ़ संकल्प कंदव, करिणो आहे कि कारण खे समाप्त करे मूंखे निवारण स्वरूप ठहिणो ई आहे। कुझु बि थी वञे, सहन करिणो पए, माया जो सामनो करिणो पए, हिक ॿिए जे संबंध संपर्क में सहन बि करिणो पए, मूंखे समस्या न ठहिणो, मूंखे समस्या न ठहिणो। थी सघंदो आहे अगरि दृढ़ निश्चय आहे त उहो पुठियां खां वठी करे अॻियां ताईं हथ उठायो। अगरि दृढ़ निश्चय आहे, बाप दादा सभिनि जे हथ उठवाई, सॼो दृश्य टीवी में ॾिठई। अच्छा, एक्सरसाइज थी वई। हथ हिन करे उठाईंदा आहियूं जीअं हाणे हिक ॿिए खे ॾिसी करे हथ उठाइण में उमंग ईंदो आहे न। ईअं ई जॾहिं कोई समस्या अचे त सामने बाप दादा खे ॾिसणो, दिलि सां चइणो आहे बाबा, ऐं बाबा हाज़िर थी वेंदा। सम्झो काथे सेंटर ते, काथे सेवा में, काथे गृहस्थी में बि असांखे कोई समस्या अचे, लेकिन असांखे उन समस्या जे वश न थियणो, असांजे कारण कोई समस्या स्वरूप न ठहिणो, मतिलबु असांजे कारण कोई विघ्न न अचे। अगरि ईअं कोई ॻाल्हि अचे बि थी त दिलि सां चओ बाबा, त बाबा हज़ूर हाज़िर थी वेंदो, समस्या ख़तमु थी वेंदी, है न।
ॾिसो इहे सभु ॻाल्हियूं बाबा ॿुधाइनि त था, लेकिन ये केरु करे सघंदो जो हर समय योग युक्त हूंदो, है न। त बाबा हाज़िर थी वेंदो, समस्या ख़तमु थी वेंदी, समस्या साम्हूं खां हटी वेंदी ऐं बाप दादा साम्हूं हाज़िर थी वेंदा। मास्टर सर्वशक्तिवान पंहिंजो ये टाइटल हर समय यादि करो, न त बाप दादा सभी हाणे यादि प्यार में मास्टर सर्वशक्तिवान अची करे सर्वशक्तिवान चई। शक्तिवान ॿारनि खे यादि प्यार सुठो लॻंदो कि मास्टर सर्वशक्तिवान ॿारनि खे यादि प्यार। मास्टर सर्वशक्तिवान छा न करे सघंदा, मास्टर सर्वशक्तिवान छा न करे सघंदा आहिनि, सिर्फ़ु पंहिंजो टाइटल ऐं कर्तव्य यादि रखो। टाइटल आहे मां मास्टर सर्वशक्तिवान आहे, कर्तव्य आहे असांजो, बाबा चवनि था असांजो कर्तव्य छा आहे, मास्टर सर्वशक्तिवान ऐं टाइटल आहे असांजो मास्टर सर्वशक्तिवान, कर्तव्य आहे विश्व कल्याणकारी। त सदा पंहिंजो टाइटल ऐं कर्तव्य यादि करण सां शक्तियूं इमर्ज थी वेंदियूं। सदा पंहिंजे कर्तव्य ऐं टाइटल खे यादि करे, यादि करण सां शक्तियूं बाबा शक्ति इमर्ज थी वेंदियूं आहिनि। मास्टर ठहो, शक्तियुनि जा बि मास्टर ठहो। ऑर्डर करो, हर शक्ति के समय ते ऑर्डर करो। वैसे शक्तियूं धारण कंदा आहियो, लेकिन सिर्फ़ु कमी इहा थी वेंदी आहे कि समय ते यूज़ न कंदा आहियो, समय बीतण खां पोइ यादि ईंदी आहे। ईअं कंदा आहियो ॾाढो सुठो हूंदो आहे, ईअं चईंदा आहियो ॾाढो सुठो हूंदो आहे, समय बीतण खां पोइ यादि ईंदो कि हीअं करो आहे त ॾाढो सुठो थियो आहे। हाणे अभ्यास करो त शक्तियूं, हाणे अभ्यास करो त शक्तियूं समायल आहिनि। हाणे अभ्यास करो जो शक्तियूं समायल आहिनि उन्हनि खे समय ते असांखे यूज़ करणो। जीअं हिन कर्मेंद्रियनि खे ऑर्डर सां हलाईंदा आहियो, हथ पांव खे हलाईंदा आहियो न, ईअं हर शक्ति खे ऑर्डर सां हलायो, कार्य में लॻायो, समाए करे रखंदा आहियो। कार्य में घटि लॻाईंदा आहियो। समय ते कार्य में लॻाइण सां शक्ति पंहिंजो कार्य ज़रूरु कंदी आहे ऐं ख़ुशि थी वेंदा आहियो। कॾहिं कॾहिं कोई ॿारनि जो चहिरो ॾाढो सोच वीचार में थोरो ज़्यादा गंभीर ॾेखारे में ॾींदो आहे। ख़ुशि रहो, नचो ॻायो, असांजी ब्रह्मण जीवन आहे ई ख़ुशी में नचण जी ऐं पंहिंजे भाग्य ऐं भाग्यवान जे भॻवान जा गीत ॻाइण जे लाइ असांजे जीवन। त नचण वारा ॻाइण वारा आहियो न, त उहा ईअं गंभीर थी करे नचनि त छा चईंदासीं। अगरि नचण ॻाइण वारा गंभीर थी करे नचनि त छा चईंदासीं। गंभीरता सुठी आहे, लेकिन टू मच गंभीरता थोरो सोच वीचार में विझी छॾे। त इन करे बाबा चवनि था कि गंभीरता प्लस रमणीकता बि हुजणी खपे। बाप दादा हाणे ॿुधई कि दिल्ली में उद्घाटन थिए थो 9 दिसंबर, हुन समय थियो हूंदो 2021 खे दिल्ली गुड़गांव में ओम शांति रिट्रीट सेंटर जो उद्घाटन हुयो। लेकिन बाप दादा हाणे कहिड़ो उद्घाटन ॾिसणु चाहींदा आहिनि, उहा डेट त फिक्स करो। उहा नंढा मोटा इहे नंढा वॾा उद्घाटन त थी वेंदा, लेकिन बाप दादा उद्घाटन चाहींदा आहिनि सभु विश्व जी स्टेज ते बाप समान, साक्षात फ़रिश्ते समान अची वञो। सभु स्टेज, विश्व जी स्टेज ते
बाप समान साक्षात फरिश्ते समान अची वियो। ये उद्घाटन बाबा ॾिसणु चाहींदा आहिनि हाणे। ऐं पर्दो खुली वञे, सभु आत्मायूं पंहिंजे निराकार स्थिति में स्थित थी वञनि। बाप दादा समान जो भी आत्मायूं हूंदियूं सभु पंहिंजी स्थिति में स्थित थी वञनि ऐं पर्दो खुली वञे। त बाबा चईंदा आहिनि पर्दो खुली वञे। अहिड़ो उद्घाटन तव्हां सभिनि खे बि सुठो लॻंदो आहे न। रोह रिहान बि सभी कंदा आहियो, बाप बि सोचदा रहंदा आहिनि, बसि हाणे ये इच्छा आहे। बाप दादा बाप बि ॿुधाईंदा रहंदा आहिनि, बसि हाणे ये इच्छा आहे बाप खे प्रत्यक्ष करणु। बाप जी इच्छा आहे कि पहिरियों ॿार प्रत्यक्ष थी वञे। रोह रियान में सभी चईंदा आहिनि कि बाबा बि ॿुधंदा रहंदा आहिनि। ॿार चईंदा आहिनि, सभी ॿार चईंदा आहिनि कि असांजी इच्छा आहे कि हाणे बाप खे प्रत्यक्ष करो। ऐं बाबा जी इच्छा आहे कि मुंहिंजा ॿार प्रत्यक्ष थी वञनि। पहिरियों ॿार प्रत्यक्ष थिए, पोइ बाबा प्रत्यक्ष थी वञे। ॿई गॾु गॾु थींदासीं। हाँ, बाबा खे चयो बाबा ॿई बाप ऐं ॿार साथ प्रत्यक्ष थींदा, अकेलो न थींदो। त बाप दादा हुन इहे उद्घाटन ॾिसणु चाहींदा आहिनि। उमंग बि सुठो आहे। जॾहिं रोह रियान कंदा आहियो त रोह रियान जे समय सभिनि जो उमंग ॾाढो सुठो हूंदो आहे। सभिनि जो उमंग ॾाढो सुठो हूंदो आहे। लेकिन जॾहिं कर्म योगी ठहींदा आहियो त थोरो फ़र्क़ु पइजी वेंदो आहे। त माताऊं छा कंदियूं? वॾो झुंड आहे माताउनि जो। माताउनि खे ॾिसी बाप दादा खे ॾाढी ख़ुशी थींदी आहे। कहिड़ी बि माता खे एतिरो अॻियां, कंहिं बि माताउनि खे एॾो अॻियां न कयो, लेकिन बाप दादा माताउनि खे अॻियां वधाईंदे वधंदे ॾिसी ख़ुशि थींदा आहिनि। माताउनि जो विशेष संकल्प आहे कि जो के करे न ॾेखारियो उहो असां माताऊं बाप सां गॾु करे करे ॾेखारींदासीं। करे करे ॾेखारींदव न। हाणे हिकु हथ जी ताली वॼायो। माताऊं जॾहिं सभु कुझु करे सघंदियूं आहिनि। माताउनि में उमंग सुठो आहे। कुझु बि न, बाबा असांखे चईंदा आहिनि माताउनि में उमंग ॾाढो सुठो आहे। अच्छा, बाबा चवनि था कुझु बि न सम्झे, लेकिन इहे त सम्झी वरितो न मां बाबा जी बाबा मुंहिंजो। त इहे सम्झी वरितो मुंहिंजो बाबा। त सभु चईंदा आहिनि बसि दिलि सां इहे ई गीत ॻायो, मुंहिंजो बाबा मुंहिंजो बाबा मुंहिंजो बाबा मुंहिंजो बाबा। बसि इहे ई गीत ॻाईंदा हलो। अच्छा, सभी हिकु सेकेंड बाप दादा, हाणे हिकु सेकेंड बाप दादा ॾींदा आहिनि। सभु अलर्ट थी करे वेही विया। बाप दादा बि सभिनि खे प्यार, बाप दादा सां सभिनि जो प्यार आहे 100%। प्यार त परसेंट में न आहे न, 100% आहे त 100% प्यार जो रिटर्न ॾियण लाइ तयारु आहियो। 100% प्यार आहे न। जंहिंजो थोरो घटि आहे उहो हथ उठायो, पुठियां बची वेंदा। अगरि कमु हूंदो त हथ उठाए वठो। 100% प्यार न त उहो हथ उठायो। प्यार जी ॻाल्हि करनि था, हिकु ॿ हथ उठाए। अच्छा, प्यार न आहे, कोई हर्ज न आहे, थी वेंदो। थी वेंदव किथे? प्यार त करिणो ई पवंदो न। ॾिसो बाबा कहिड़ो अथॉरिटी सां चईंदा आहिनि। अच्छा, हाणे सभी अलर्ट थी करे वियो। हाणे सभी प्यार जे रिटर्न में हिकु सेकेंड बाप समान अंतर्मुखी ठही पंहिंजे पाण सां दिलि सां
दिल में संकल्प करे सघंदा आहियो कि हाणे असां स्वयं जे प्रति ॿियनि जे प्रति समस्या स्वरूप न ठहींदासीं। स्वयं जे प्रति भी न ठहींदासीं ऐं ॿियनि जे प्रति भी असां कॾहिं बि समस्या स्वरूप न ठहींदासीं। असांजे कारण माण्हुनि खे कोई भी समस्या न थी। ये न अगर माण्हुनि खे असां द्वारा घर में प्रॉब्लम थिए थी त असां घर खां निकिरी वञूं, या असांजे लहसुन प्याज न खाइण सां कंहिंखे प्रॉब्लम थिए थी त असां उहो खाई वठूं, हीअं न करिणो आहे। अननेसेसरी जो माण्हू हिक ॿिए खे परेशान कंदा आहिनि न, अननेसेसरी असां द्वारा हीअं न करो, हीअं करो, हीअं करो न। त हिन ॻाल्हि खे बि ॾाढो सोचे सम्झी करे धारण करिणो, न त कई बाबा जा ॿार अहिड़ा भोला आहिनि, चईंदा अच्छा हिननि खे मुंहिंजे घर में रहण सां समस्या थी थिए, प्रॉब्लम थी थिए, चलो मां ॿाहिरि हली थी वञा, निकिरी थी वञा। काॾे वेंदव? न ही सेंटर में असां रहूं था त कंहिं दीदी खे अगर वो भेण श्रीमत ते हले थी, सब कुछ करे थी, पर के जेलसी वश, विकारनि जे वश थी करे कंहिंसां कोई के समस्या थींदी आहे न, जीअं घर में हिक ॿिए सां माण्हू रीस कंदो आहे, ईर्ष्या कंदो आहे, त हुनखे हुन सां प्रॉब्लम थींदी आहे कि ईअं थी करे, मूंखे नथा करणु ॾियनि। त हीअं न कि असांजो उहो करणु हुनजे लाइ समस्या आहे त असां छॾे ॾियूं। त हिन ॻाल्हि खे बि ॾाढो गहराई सां सम्झी करे करिणो आहे कि मां स्वयं जे प्रति, हाणे स्वयं मां आत्मा खे, जो बाबा चयो अथई कि हाणे तव्हांखे स्व उन्नति करणी आहे, सभु विकार बुराई विकल्प व्यर्थ संकल्पनि सां मुक्त थी करे ख़ुदि खे बाप समान ठाहिणो आहे। त असांजो अगरि कोई पुराणो स्वभाव संस्कार, कोई पुराणी आदत, कोई अहिड़ी स्मृति अगरि असांखे पुरुषार्थ में समस्या थी विझे त मां स्वयं जी उन्नति जे प्रति समस्या स्वरूप थी वियमि न, पंहिंजी उन आदत खे मां छॾे नथी सघां। दृढ़ संकल्प सां संकल्प करो कि अॼु खां उहो संकल्प न ईंदो, वो संस्कार स्वभाव मूं वटि न ईंदो। त इहे स्वयं जे प्रति असां पंहिंजे पुराणे स्वभाव संस्कारनि खे नथा छॾूं त इहे समस्या आहे न असांजे अॻियां वधण में। ये बाबा जे कार्य में बि अगरि सम्झो असां सां कुझु अहिड़ो थी वियो, बाबा जे घर में अगरि कंहिं कुझु चई छॾियो, असांखे अॻियां न वधण ॾिनई, असांखे कढी छॾियईं, ऐं असां चऊं कि मां हाणे हिन सेंटर खे ई हलणु ॾिनी, हिन बाबा जी संस्था खे ई बंदि कराइण लाइ मां केस कयां, त इहे यज्ञ जे लाइ समस्या स्वरूप थी वियासीं न। हाणे तव्हां ॿिन्हिनि जो हिसाब किताब आहे, हुनजे कारण असां ॿियनि जो छो नुक़सानु करूं? जेके आत्मायूं बाबा खे यादि करे एॾो सुख शांति ख़ुशी जो अनुभव करनि थियूं, ऐं तव्हांजो कंहिंसां हुते हिसाब किताब आहे त उहो अची वियो, असां हुनजे कारण हुन सेंटर खे ई बंदि कराए छॾियो, हीअ समस्या थी न। त हाणे असांखे बाबा चवनि था दिलि सां बाप जे साम्हूं अंतर्मुखी ठही हाणे पंहिंजे पाण सां दिलि में संकल्प करे सघंदा आहियो कि हाणे मां आत्मा स्वयं जे प्रति या ॿियनि जे प्रति कॾहिं बि समस्या स्वरूप न ठहींदो। ये दृढ़ संकल्प प्यार जे रिटर्न में करे सघंदा आहियो। जो सम्झंदा आहिनि कुझु बि थी वञे, अगरि कुझु बि थी वञे त सेकेंड में स्वयं खे परिवर्तन करे ॾींदमि। उहो दिलि में संकल्प दृढ़ करे, जो करे सघंदा आहिनि दृढ़ संकल्प जी
बाबा चवंदा आहिनि कि जो करे सघंदा आहिनि दृढ़ संकल्प उहा दिलि सां करनि। बाप दादा मदद ॾींदा, लेकिन मदद वठण जी विधि आहे दृढ़ संकल्प। अगरि असां कहिड़ी बि ॻाल्हि में दृढ़ संकल्प कंदासीं न कि हाणे इहे संकल्प विकल्प, हाणे इहा हिन आत्मा जो संकल्प, इहे स्वभाव संस्कार हाणे मूं वटि न ईंदा, बसि मां आत्मा ऐं बाबा मन बुद्धि में उहो ई संकल्प ईंदो मन में जो थियण वारो, फालतू संकल्प न ईंदो। बुद्धि में सदा बाबा जी श्रीमती हूंदी। हिकदमि आत्मा बाप समान ई दृढ़ संकल्प कि मुंहिंजो आत्मा जो मन बुद्धि संस्कार बाप समान ही कार्य कंदो। बसि ये दृढ़ संकल्प करणो आहे त बाबा जी मदद असांखे मिलंदी। बाप दादा जे साम्हूं संकल्प कयो, ये स्मृति जी विधि असांखे सहयोग ॾींदी। अगरि असां कुझु बि असांखे परिवर्तन करणो आहे न, कुझु धारण करणो आहे त बाप दादा जे साम्हूं इहे संकल्प करो। पोइ ये दृढ़ संकल्प जी ये विधि जो आहे न, इहे असांखे सहयोग ॾींदी। ॾिसो बाबा जो असांखे केॾो सुठो पॉइंट, वैसे त बाबा रोज़ ई ॿुधाईंदा आहिनि कि कोई भी ॻाल्हि असांखे धारण करणी आहे, कोई भी स्वभाव संस्कार छॾिणो आहे, सिर्फ़ु बाप दादा जे अॻियां दृढ़ संकल्प करो त बाबा जी मदद मिलंदी आहे। बाबा चवंदा आहिनि ये स्मृति जी विधि असांखे सहयोग ॾींदी। त करे सघंदा आहियो, कंध हिलायो। छा करिणो आहे? मूंखे न स्वयं जे प्रति न ॿियनि जे प्रति समस्या स्वरूप ठहिणो। ये असांखे पंहिंजे पाण सां दिलि में पक्को प्रॉमिस करणो। ॾिसो संकल्प सां छा न थी सघंदा आहियो, घबरायो न, बाप दादा जी एक्स्ट्रा मदद ज़रूरु मिलंदी। अच्छा, अहिड़ा सर्व तीव्र पुरुषार्थी श्रेष्ठ आत्माउनि खे, सर्व तीव्र पुरुषार्थी श्रेष्ठ आत्माउनि खे सदा बाप जे प्यार खे जो रिटर्न करण वारा हिम्मतवान ॿारनि खे सदा पंहिंजी विशेषता द्वारा ॿियनि खे बि विशेष आत्मा ठाहिण वारे पुण्य आत्माउनि ॿारनि खे सदा समस्या समाधान स्वरूप विशेष अॻियां उड़ण वारा, सदा समस्या समाधान स्वरूप विशेष अॻियां उड़ण वारे ॿारनि खे बाप दादा जो यादि प्यार, गुड मॉर्निंग ऐं नमस्ते। सर्व तीव्र पुरुषार्थी बाप जे प्यार जो रिटर्न करण वारा हिम्मतवान ॿार, सदा पंहिंजी विशेषताउनि से ॿियनि खे बि विशेष ठाहिण वारा पुण्य आत्मायूं, समस्या समाधान स्वरूप विशेष अॻियां वधण वारा। विदाई जे समय बाबा ॻाल्हाइनि था। अॼु विशेष जो मधुबन जे मथां सिक्योरिटी जे कार्य में बिज़ी आहिनि, उहो बाप दादा जे साम्हूं अचनि था। यज्ञ जी रखवाली करण वारनि जी ॾाढी वॾी ड्यूटी आहे, जो रखवाली करनि था, परे वेठे बि यादि करनि था त ख़ासि बाप दादा जो मथे कोई भी सेवा अर्थ वेठा आहिनि, चाहे ज्ञान सरोवर, चाहे पांडव भवन, चाहे शांति वन में जो भी रखवाली करण वारा आहिनि उन्हनि खे बाप दादा विशेष यादि प्यार था ॾियनि। सभी मेहनत ॾाढी सुठी करनि था। अच्छा, सभी देश विदेश वारनि खे जे भी यादि भेजी आहे उहो सम्झे असांखे विशेष रूप सां बाप दादा यादि प्यार ॾियनि था। अच्छा वरदान, पुराणे संस्कार ऐं संसार जे रिश्तनि जी आकर्षण सां मुक्त रहण वारा डबल लाइट फ़रिश्ता ठहो।
फरिश्तो अर्थात पुराणे संसार जी आकर्षण सां मुक्त, न संबंध स्वरूप में आकर्षण थे, न पंहिंजी देह व कंहिं भी देहदारी व्यक्ति या कोई वस्तु जी तरफ आकर्षण थे। फरिश्तो अर्थात पुराण संसार जी आकर्षण सां मुक्त, न संबंध स्वरूप में, न देह न के देहदारी व्यक्ति जी आकर्षण, न कोई वस्तु जी तरफ आकर्षण हुजे। ईअं ही पुराणे संस्कारन जी आकर्षण सां भी मुक्त। जॾहिं अहिड़ा सर्व आकर्षणनि सां अथवा व्यर्थ समय, व्यर्थ संग, व्यर्थ वातावरण सां मुक्त ठहींदव, व्यर्थ समय, व्यर्थ संग, व्यर्थ वातावरण सां मुक्त थींदव, तॾहिं चईंदासीं डबल लाइट फरिश्तो। त ऑलवेज असां विजयी आत्मा आहियूं, बाप दादा जी चित्र छाया में रहण वारा। कोई भी ॿाहिरां जो वातावरण जो प्रभाव न पए। असां एतिरो ज़ोर सां बाबा खे यादि करूं कि पूरे विश्व में जॾहिं बाप दादा खे यादि कंदा आहियूं त उहो कहिड़ो वातावरण शुद्ध थी वेंदो, उहो वातावरण ठही वेंदो। स्लोगन आहे शांति जी शक्ति द्वारा सर्व आत्माउनि जी पालना करण वारा ही रूहानी सोशल वर्कर आहिनि। मां आत्मा बाबा खे यादि करां थी, बाबा जी यादि सां पूरे विश्व में शांति जी किरणियूं फैलनि थियूं। इहे ही शांति जी शक्ति द्वारा सर्व आत्माउनि जी पालना करण ही रूहानी सोशल वर्कर ठहिया। त असां आहियूं रूहानी सोशल वर्कर। लेकिन कॾहिं करे सघंदासीं इहा, जॾहिं असां ख़ुदि सदा शांत रहंदासीं, हमेशह सर्व समस्याउनि में समाधान स्वरूप, तॾहिं त असां पंहिंजे मन बुद्धि खे शांत करे सघंदासीं न, ऐं सभिनि जी बि पालना करे सघंदासीं। त इहा असांखे ॿियो कुझु कमु न, त इहे करूं असां पंहिंजे जीवन में सदा निर्विघ्न शांत सुख स्वरूप, आनंद स्वरूप, प्रेम स्वरूप, पवित्र स्वरूप, सर्वशक्ति स्वरूप स्थिति में स्थित थी करे असां सर्व आत्माउनि खे बि लाइट माइंड ॾियूं। इहे बि त सेवा आहे न। अच्छा, ओम शांति। बाबा खे यादि करो।